ये भाव पनपय, ये बात घर करय कि हां, गरब हे मोला, गुमान करथंव मैं एक छत्तीसगढ़िया होय म, काबर कि जब तक मैं एक अच्छा छत्तीसगढ़िया नइ होहूं, तब तक एक अच्छा भारतीय नइ हो सकंव। ये देश के भीतर हमर परिचय, हमर प्रदेश हे, अउ वो प्रदेश जेकर माटी हमर जिवरा के आधार बने हुए हे, जेकर संस्कृति हमर परिचय हे, जेकर गीत संगीत हमर जीवन हे, वोला नमन करे बगैर सीधा मां भारती के पैलगी घलो बिरथा होही। मां भारती घलो सोचही कि जेन महतारी के तैं दूध पिए हस, तैं ओकरे पैलगी नइ करे सकेस, त मोर काय करहू? तो का ये भावना भारत माता के अंतस में आवय? किंचित नहीं। एक अच्छा छत्तीसगढ़िया होना एक अच्छा भारतीय होए बर जरूरी हे। जब आप अपन घर के संस्कृति के सम्मान नइ कर पाहू, जब आप अपन प्रदेश के गौरवशाली इतिहास के सम्मान नइ कर पाहू, तब आप अपन देश के सम्मान कतका कर पाहू?